हाँ। यो के खा के जाम राख्या तमने थारा बेटा? थोड़ा बहुत समझा कोन सको के इसने? हाँ, मैं जब तेरी उम्र में आऊंगी ना, अपने आप बना के पी लूंगी। तेरे ढाल मिनट मिनट में बहुआं ने ना टोकूं, इब चा बना दे, इब दूध गरम कर दे। अरे बढ़िया खावै, बढ़िया पहरै, बढ़िया रहवै। पहरूं तो अपने गाम का पहरूं हूँ, मेरी माँ दे है वे पहरूं हूँ। थारे तो को मन्ने चीथड़े याद आते ना। यो सब के सविता? उस दिन बेटी, थारी लड़ाई कोनी, हकीकत में इन्हें की लड़ाई हो री थी, या पिटै थी भीतर। एक यो बेशरम लिख्या गया मेरे करम में। काल भी नू कह थी, अक बेबे, मेरे खातर 300 रुपये वाली चॉकलेट ले आ। हाँ, वा अलग बात है, बतांदी बतांदी रोण ला। के बड़बड़ाओ? के बड़बड़ाऊं के? मेरे करम फूट गए थारे तै ब्याह करके, सही बताऊं हूँ। वो तो भगवान ने ब्याह किसके फूट गए? और थारे फूट गए? बताने की जरूरत कोनी, मेरा सामने आगे बताओ ना। आगे के बताऊं? थारे तै बढ़िया तो वो चाचा वाला देवर है, कम तै कम अपनी बहू ने हाथां पे तो राखै है। वो तो मन्ने बेरा ना हाथां में राखै, पायां में राखै है। अच्छा, हाँ। के कहना चाहो, घर में मैं रहूं, थम रहो हो? के बात, मैं काल भी उसने चॉकलेट ल्याके दी है 300 रुपया की, 3 महीने खाओगी बैठी। अच्छा। आज तक याद आओ कदे 10 रुपया की टॉफी भी ल्याई डी? चॉकलेट तो पहले फिर जो मंजाई करी है उसका बेरा? के मंजाई करी है? कि दे भी बधाई है। चॉकलेट ये फालतू बात करण की जरूरत ना है। कदे नू सोचते हो थम मेरे पै हाथ ठाओगे, भूल जियो। मैं ना ठाऊं, ये हरकत उठवाऊंगी। हाँ, उठवाऊंगी हरकत। ठीक। मेरे तो उससे वर्गा लोग आणा था, सच्ची बताऊं मैं तो। हाँ। इब भी बदला जाना, 2 मिनट में बदल लूं तने। हाँ, ये करेगी और करेगी, बसा ना लिए। बसा दिया तने बस, नू घर बसते होंगे। दूसरे की थाली में घी घणा लाग्या रह, ठीक है? दूर के ढोल सोने कि मैं जब हो दूसरे की थाली में घी ज्यादा तो लगेगा, इसमें कौन से शक की बात है? वो दूर संजा में लगा थोड़े, हाँ। देखण आला आंधा कोन्या, आंख सै मेरे। इतना ना दिखदा सारा, तन्ने वो जो बताओ है ना, वो दिखा है। हाँ। भीतर का ना दिखदा तन्ने। भीतर का ना दिखता, मैं ना बताती किसे ने झूठी, मैं रोऊं फूट फूट सब आगे। अरे चंद्र की पोती है ना, पर झूठ बोला है कोनी। छोड़ दे इन बातां दिमाग खराब होया रे मेरा तो। और घर बसा ले। चुप हो जाओ बस, बोलो मत, एक तो बोलो ना, मन्ने बहुत भुंडे लागो। तुम भी आंगली नीचे कर लियो। थारली भी तोड़ दूंगी तो। बात सुन के थूकेगी। बढ़िया है, बेरा तो पाटा किसा है उसकी जाम। इसके जाम, जाम नहीं, आई छड़, कर ले काम, खुआ दे चॉकलेट ना। हो रहा है काम, कर लिया मन्ने तो, रोटी पो राखी घाल के खा लियो। पेपर की जा, बाहर जाऊँ, काम है, क्यों? ना मैं बैठेगी यार, मैं भीतर ना ले, काम कर लेगी मैं, सारी आंटी तितर की डाल जाएगी। दिमाग खराब करके धर दिया। सविता की ये किस्मत बढ़िया, जबकि ना पीड़ तो इतना ल्याती ना किमे और, फिर भी सब क्याहें की मौज है उसका। परवीन, उरा। हाँ, माँ। उरा बेटा। नीचे बुद्धि करे, सीधा बहू के कमरे में बड़े है। नू भी ना देखता, माँ बैठी है, भाभी बैठी है। फिर क्या हो गया भाभी? यो कोन देखदा, ये तो सीधा भाज ले है, ना तो माँ दिखदी, ना भाभी दिखदी इसने तो। ठीक सै काकी, बहू तै तो प्यार कराया बतेरा, म्हारे देख लेना कुकर फूट रहे हैं। अरे सच्ची, मेरे एक बात याद आई। क्या हो गया माँ? कल बहू पे हाथ क्यों उठाया तने? बहू पे? बहू पे हाथ उठाया? हाँ, मन्ने सुनी थी कि यो तेरे रोले करे था, तेरे थप्पड़ मारे हो जणू इसने। ना ना माँ, पागल हो रही है के? और ये क्यों मेरे मारेंगे? और फिर माँ या बात इसी कर दे है। बात इसी के कर दी, म्हारी तो कदे तू तू मैं मैं भी ना होती। माँ, किसने भड़का दी तू? बहम हो रहा तेरा कोई। मन्ने ऐसा लगा जीजी की आवाज आई होगी, जीजी मारे तो नहीं थे जेठ जी ने रात ने? ठीक है यार काकी, हालांकि मारे तो कोना, पर म्हारी ये लड़ाई हो रही थी। और इनकी लड़ाई होने का तो मतलब भी कोना काकी, तू भी। बस। मन्ने नू लग गया जणू भाई भीतर तो सविता और परवीन जणू लड़ाई कर दे हो। हाँ काकी, म्हारे लठ बाज रहे थे। थारे लठ बाज रहे थे? हाँ। के बात थी बेटा? बस काकी, बातां का थमने बेरा ही है, के होना था ये रोज की। माँ, मैं बताऊंगा क्या तै माच री थी। तन्ने दाऊ बेरा है, भाई नरा मुंजी सै, किमे सामान मांग लिया होगा, ना ल्या के दिया होगा भाई ने। अरे जीजी, क्यों रोज रोज लड़्या करो? अच्छा कोन लागता, घर में बरकत कोनी होती। सविता बेबे, तेरे जिसी किस्मत कोन लिखा के ल्या री, ना मैं भी ना लड़ूं, समझ गई? वो तो मिल गया इसा बटेऊ, जा तो बात आवे, तने डट जा, हम दिखा देंगे। थारा तो बेरा ही ना था, थम आगे, मैं तो एकली माँ की चाह ल्याई हूँ। आ जाओ थारी। कोई बात ना, और फिर बना दी। बेबे, इसा बटेऊ ने चाह का कप नहीं भर के दूध का मग्गा दिया कर, बावली। दूध तो ये सांझ ले लेंगे, रोटियां भी ला। अरे फिर वो दिन आ जाएगा ना भाभी, जब तो भाग जाग जाएंगे, अक या दूध का गिलास ले आओगी भर के। ठीक सै, जा, मेरी बना दिए एक कप चाय। जा बना दे इनकी, दे दिए चाय ने भी। ठीक सै, बालकां की लड़ाई ना माची तो भी। तेरे भी कदे मेरे बेटे बहू ना लड़ते हो। ए बेटी, मेरे शक सा था, मैं तो ज्यादा पूछू थी। मैं कदे सविता को मार दिया हो भाई, बालकां की होगी हो आपस में। ना काकी, तू भी किसी किस्मत आली है, तेरी बहू भी किस्मत आली है, जो तमने इसा बेटा मिला। ना ए, मेरी जिठाणी में के कमी सै? बस भाभी, जिठाणी में तो कोई कमी कोनी, पर जिठाणी ने जब मैं इसा रखा है। बेटा सूधा लागे सै, इसी बात तो कोनी। हाँ, घणा सूधा काकी, थम तो बड़ाई करोगे, थम तो बुराई करोगे, थारी तो औलाद ना। फिर औलाद की झूठी थोड़ी कहवां हां, सूधा ऐसा जमा ए, कुलदीप बरगा सूधा म्हारे कुणबा में कोनी। ठीक सै, पी लो चा। बना ले सविता तावली। एक मिनट, के बात है? इतनी सूधी तो कोन्या जितनी सूधी बने थी। क्यों, सूधी ने मन्ने के कर दिया? और लको क्यां तै ली बात, फूटण देंदी, बता देती, अर क्यां तै मारे? के बात, तू बेइज्जती करवाना चाहे के? अपने भाई भाभी ने कोनी देखता, रोज पिटे है वा, रोज छीते है, तो मैं उनकी ढाल कोनी होना चाहती, समझ गया? अच्छा, काम में इसे करे है तू? क्यों, मन्ने के इसे काम कर दिए? अरे 300-300 रुपए की चॉकलेट मांगे तू, के बात है? तन्ने के दे दी ल्या के? मन्ने तो झूठी बड़ाई मार रखी है अक कल तेरे देवर ने 300 रुपए की चॉकलेट दी, आज लग दी है 10 रुपए की भी कोई टॉफी ल्या के? के बात है, बालक सै के, अक तन्ने टॉफी चाहिए खाण ने? तो फिर बालक तो कोनी, पर आदमी का इतना तो फर्ज होता होगा, ले कदे कदे अपनी लुगाई ने राजी कर दे, 10 रुपए की चीज ले जा घर में, पर तन्ने तो कोई मतलब ए कोनी। तो लुगाई ने भी इसे काम करने चाहिए, अक भाज भाज के आदमी चीज ल्या के दे। ठीक है। मेरे बस की तो है कोनी, ठीक है, तेरे आगे पाछे हांडना, आते तेरे तीले दूध का मग्गा, मेरे बस की कोनी। चाय की भी मैं तो उड़ै हूँ कह आई, मैं तो तन्ने इसी चाय बना के दूंगी गर्मी में। तो मन्ने भी ना चाहिए तेरे हाथ की, कदे न्यू सोचते हो कि मैं तेरे हाथ की चाय के भरोसे बैठा हूँ। ठीक, हाँ। जी करेगा ने, आप बना लूंगा मैं। तो इस बात का तो मन्ने बेरा है, मेरे भरोसे तो तू बैठा ए कोनी, सवेरे पहला लिकड़ जा है, रात ने वारी आके बड़े है, खा आवे बाहर, तन्ने के मतलब है, अपने तो तेरे शौक पूरे होने लाग रहे हैं। फिर ना ही बना के देगी तो बाहर तै खाऊंगा और भूखा मरूं। खाए जा फिर, मेरे सर क्यों भांडा फोड़े है? तू न्यूए कह दे ना, अक तन्ने अपना जेद भरण तै मतलब है, घर क्यां तै तन्ने कोई मतलब कोनी। अगर तेरे लुगाई भी बैठी है और उसने भी किसी चीज की जरूरत है। तेरी जरूरत पूरी ना हो मेरे तै, तन्ने के मैं चीज ला के दे दूं, उस पर नाक मारेगी, अक मेरा पसंद ना आया यो। तो ढंग की चीज ल्याया कर ने। तो जो ढंग की ल्याओ ना, उस पर मंगवा लिया कर। हाँ, मन्ने किसी की जरूरत कोनी, ठीक है, मेरे घर क्यां भतेरा ब्योंत है, मैं तो घरां जाऊं ना, जद ल्याऊं सारा सामान। आज लग तन्ने तो मेरे तै कोई एक लिपस्टिक भी कोनी ल्या के दी। दिखे है मन्ने तेरे घर क्यां का भी ब्योंत, ज्यादा हवा ना मारया कर। थारे तै तो ठीक ही है म्हारे घर क्यां का ब्योंत, थारे की ढाल न्यू हाथ तो ना पसारते बात गेल माँ बाप आगे। फिर कोए ढंग का घर देख के ब्याहते, जब ब्योंत था। वो तो म्हारे उल्टे लाग रहे थे, ठीक है। उल्टे तो म्हारे लाग रहे थे। अरे ये उल्टे सारी जिंदगी चालेंगे, सुलटे दिन कोनी आवे। हाँ, उल्टे तो म्हारे लाग रहे थे। जा ने, तेरी गेल कौन माथा मारे? फिर क्यों मारा है, किसने कही है? फेर पटना है लागे है। हाय ज्ञान, म्हारी बहू का के जतन बनाओ, कदे या चीज ल्या दे, कदे या ल्या दे। छोरे ने जीने को दे ना बावली, सिर में खड़े कर राखे माँ बेट्यां के। मन्ने भी बोलती तो सुनी थी, मैं बल्कि सविता ने पूछूं थी, आए सविता, कल परवीन ने तेरे मारी के? न्यू बोली, ना माँ, जम्मा भी कोनी मारी, म्हारी तो कोई लड़ाई कोनी माचे। फिर वा बहू बैठी थी, आड़े बर्तन मांजे थी मेरे धोरे। न्यू बोली, काकी, मेरी थारे बेटे की हो रही थी, म्हारी बहू तो इतनी बढ़िया है बेबे, सारी चीज आगे तै आगे, या चीज ले ले माँ, या चीज ले ले माँ, बिना कहे आगे तै आगे बढ़िया सेवा करे बेबे। ए मेरी बेबे, बहू तेरे वर्गी तो बहू बेट्यां की कोनी रीस होवे, कांड्यां में समान चुके सैं दोनों बालक, बहू भी छोरा भी। हैं? आ काकी काकी कहंदे मुंह सूखे बालकां का। आए छोरा, हम तो अपना भी कुलदीप वर्गा तो सूधा कोए कोनी कुणबे में। परवीन तो फेर भी थोड़ा घणा आकड़ जा है। कुलदीप तो कदे भी न्यू आकड़ के कोनी बोल्या। बोला तो कोनी, कितनी देर ना बोलेगा बालक, तू बता। हैं? उसको सिर पर ऊपर बैठण नै रस है। छोरा ने टूक नहीं खाण दिया है पाछे। अच्छा, मन्ने भी न्यू लाग्गा था, काल रोले हो रहे सैं, मैं सोची म्हारी ए बहू का हो रहा सै, मैं तो न्यू ए सोची थी, न्यू कोनी सोची कि भाई फेर बताई इसने। के फिर जोर चाल वे, समझा दिया कर बालक सै, हो जा तूता मूता तो आपस में। के समझा दी, मैं तो समझा समझा के छिक ली बेबे। डींगा सी न्यू टाड़ ठाए खड़ी रहेगी। आए, ये एक गाम की सैं दोनों की दोनों, फर्क कितना सै, काके ताऊआं की ये सैं। घणा ही फर्क सै। फिर? सारा ही फर्क सै, बोलण का, काम करण का, बर्तन लेके बैठ जाएगी तो बैठी रहेगी। अर छोटली है ना या परवीन आली बहू, एक मिनट में सारा सटक सटक काम करे। मन्ने तो बेरा भी कोनी लागे, मैं सूती उठूं ना, नहा धो के सारा घर में पोछा बारी करके नै न्यू कहेगी, माँ, ले चा पी लो इब। अर मेरे सारे लत्ते हैं ना, बाथरूम में टांगेगी, न्यू कहेगी, मम्मा, इब नहा लो जाके। अर खाण की बता दूं तन्ने, एक पिप्पा में कै लिकड़ गए, कै दिन होए सैं ल्याई थी, अर खाया लागै न को पिया लागै न, मुंह सुई सा, पेट कोई सा। बेबे के बतावां, समझा देवे इसके घर क्यां नै, बुला ले। कलेश तो अच्छा कोनी होंदा घर में सारी बार। माँ तो मर रही सै, भाभी सै, के समझा दे? हाँ, या बात भी ठीक है, माँ कोनी उसकी। हाँ, माँ समझाया करे। हाँ, ठीक है सै बेबे। ना सविता का तो इतना सुख सो रहा, मन्ने तो जम्मा न्याल होगी मैं तो। देख छातां का के हाल हो रहा है। नहीं, छातां का हाल तो ठीक हो रहा है, बसण दे नहीं पिट ले। के बात भाई, मन्ने के कह दिया? कदे चॉकलेट ल्याके दे, वो बोड़िया ना कदे किमे ल्याके दे, और म्हारली देख ले है, वो फण ठा के खड़ी हो जाए। कित के चॉकलेट ल्याके दूं था? मतलब ठा के ताण लियूं उसने, कदे न्यू सोचदा हो। बेरा कोन तेरा भी, दो दो रूप हो रहे तेरे भी। मन्ने तो कही थी, बोली भाभी तो मैं कुट्टै गेर के चॉकलेट, बोली वो मन्ने बेरा है। तू न्यू सोचा है ना, कोई मैं कदे भड़क जाऊं ना, तो मन्ने कुट्टा जा मारी का है, उन्हें कुट्टा कूटदा हूँ, चॉकलेट ले लेता 300-300 रुपये की भाभी। आगे ध्यान रखूंगा भाई, भाभी ने गैल ले लूंगा भीतर, पिटाएगी ना, जब खड़ी होगी देख लेगी। ठीक है। भाई, मेरा तो तेरी तसल्ली घाट सै, क्योंकि तेरी भाभी ने कही है कि चॉकलेट लेके दी 300 रुपये की, सही बता लेके दी। अच्छा। पर्सनल बात है, किसी ना, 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 तू एक बात बता, भाभी ने आई ने कै दिन हुए हैं, तन्ने भाभी की बात पे विश्वास कर लिया, अर आपां बचपन तै गेल खेल रहे, गेल कूद रहे। वही चीज डाउट में थी, मैं यो करया तो ना लगे सोच ले, तो किसा चक्कर में पड़ गया, उसका माँ घर वाली से लिया वो। ना, ना, इसी कोई बात कोनी भाई, मैं तो तन्ने बढ़िया ढाल दूँ। ध्यान राखिए मेरा भाई। ठीक है। तेरा तो बाबू का पिलसणा हुआ, म्हारे तो किमे कोनी, खेती बाड़ी है। फिर अपना न्यारा न्यारा सै के किमे? न्यारा तो कोनी, फिर भी दूर कोनी कुछ भी, जरूरत पड़े तो बता दिए। ना, मन्ने तो जरूरत कोनी, काम चल रहा है, लेकिन ये चोचले करे तो जरूरत पड़ जाएगी। न्यू कदे उसने गिफ्ट लेके दे, कदे सूट लेके दे, कदे साड़ी लेके दे, ढूं मार रख्या है। हाँ, मरवाओगा। उसकी तो अपने घर क्यां की बू ना खत्म होंदी, मेरे घर के इतने वो हैं, इतने वो हैं, मैं दूंगा उसने ल्या के ने। बेरा ना उन्होंने देखो कितना अच्छा है देवर, मुझे तो ऐसा हस्बैंड चाहिए था, फलान डिगर, तुम तो ये से हो, रूड बोलते हो, मारते हो, ये करते, ये बात है। फिर एक काम कर ले। तन्ने मेरे लिए सूधी लगे है, मन्ने तेरे लिए सूधी लगे है, बदला कर ले भाई। हाँ, नहीं, आँख खुल जाए, मेरा पाट जाए, कौन की साथ। और? ये तो के बदले होते हो लिए बेटा, ये तो अगले ना, अगर तू चाहो तो बदली हो जाएगी। हो गया बदले तो, फेरे हो लिए, कोई मजाक थोड़ी है। फिर इसने गिरवा दे नीचे। लगवाया तू, मेरा बस का ना है, लुगाई वाला काम। कस्सी गैल घाल दिए, मैं पटक दूंगा तो स्वयं ठा के। कोई ना, लुगाई वाले काम कर ले भाई तुम। हाँ। माँ। हाँ। यो के खा के जाम रख्या तमने थारा बेटा? थोड़ा बहुत समझा कोन सको के इसने? के खा के जाम रख्या? रोटी चूरमा और के? माँ, इतना तो थमने भी बेरा होगा, ब्याह तै पहला जिंदगी और रह, बहू आए पीछे जिंदगी और हो जा है। ये तो किमे लाए ना रहे मने। तने कहे भी कोनी ये तो किमे। माँ, इसे चीज की तो दिक्कत है, क्यों ना कहता किमे? ना कदे नू बूझता, तेरा किते घूमण ने जी करे है, तने किते किते फिल्म फाल्म दिखा ल्याऊं, किते घुमा ल्याऊं, कोई मतलब भी कोन्या। फिल्म ने और पालिका बाजार सै घुमाण ने, घर में चीज थोड़ी सै घूमण ने, ऊपर चली जा, नीचे आ जा। के बात माँ, वो जमाने जा लिए जो थाम ऊपर नीचे खेतां में घूम लिया करते, समझी? इबे वो है जमाने हैं, इबे। तो ठीक सै माँ, कोन्या ना समझ, घर की घर में देख के तो उसका स्याणा। हाँ। ये आपके छोटने भाई ने ना देखता। के देखा छोटा भाई ने? क्यों माँ, तन्ने ना बेरा, वो क्यूकर उसने हाथां पर राखे सविता ने, छोटी तै लेके बड़ी तै बड़ी चीज आगे तै आगे धरे राखे उसके। राखदा होगा, उसका सुसरा की तो पिलसण आवे सै, थब्बा का थब्बा ले आओ महीना आला दिन, म्हारा कुण से रुपया आवे सै, कमावे सै जिसा रोटी रोजगार चाले सै। तो माँ वाए बात है, उनका तनख्वाह है तो वो परवीन ना कमाता, और अपना तनख्वाह ना आती तो थारा बेटा कमाओ, बात तो बरोबर है, नीत होनी चाहिए पर आदमी की। फिर सारी तनख्वाह ने नुए उड़ा दे, किमे घर में भी बचावे, के बात है? बीमारी रे सो 500-700 में जी लिकड़ जा के, 500-700 में उड़ानी होगी, समझाइयो ना पर। फिर के बन जाएगी उड़ा के? माँ, तो हमने थोड़ा बहुत नू कोने एक बावली बात करे तू तो, एक लिपस्टिक सै ना एक साल कोन खत्म होवे, हैं? एक नखून पालिश 6 महीने कोन सा पड़े, और बिंदिया का पत्ता ले दूंगी एक और। भाई लाए जा माणस है। और कुछ एक चीज खरीद ले, उससे मैं संतुष्ट बस। ए, और के डिस्को की आवे सै, ये लाल हरी बिंदी आवे सै, और किसी आवे सै? ठीक सै माँ, फिर तो कहना ही बेकार है। तन्ने भी मन लागे जो घर में कलह हो ना गोदी में, वो सुथरा लागे है। बेटी, लोगां का घर देख के अपना घर में आग ना लगाया कर बावली। क्यों ना लगाऊं माँ? उनका भी नुए बात है। लोगां तो बराबरी कोनी अपने घर की, उनका नीचे कोनी। कोनी। काकी ना सुनाओ वे। हाँ, मन्ने बेरा हन वो तो। तू सारी पोया होगी उस बहू का आगे। म्हारा न्यू हो गया, म्हारा न्यू हो गया। अरे वा बताओ कोनी पौआ सी। सविता। हाँ माँ। बेटा, एक घूंट चा बना दे, मेरा सिर दुखे था। आज तो बेरा ना क्यों चक्कर से भी आवे। तो माँ, गर्मी में इतनी चाय पियोगी तो चक्कर ही आओगे। नू देखे ना, आध घंटा भी कोनी होया जब तो चाय बनाई थी। बेटा, सिर में दर्द सै, उस तै आवे सै चक्कर है। चाय पीऊंगी तो ठीक हो जाएंगी। तेरा सर दर्द तो माँ सारी जिंदगी भी खत्म ना होवे, हर बार सर दर्द के ओडे लेवे तू। बेटी, मेरी उम्र में आ जाएगी ना, तू भी चाय मांगेगी, कॉफी कोन मांगदी, ना दूध मांगदी, एक चा की घूंट मांगी सै, चा बना दे। माँ, मैं जब तेरी उम्र में आऊंगी ना, अपने आप बना के पी लूंगी। तेरे ढाल मिनट मिनट में बहुआं नै ना टोकूं, इब चा बना दे, इब दूध गरम कर दे, कोई काम इन हाथां तै कर भी लिया कर। वा देख प्रिया, कुलदीप आली बहू, इतनी बढ़िया सेवा करण लाग रही है। तो फिर तू उससे तो सेवा करवा ले, जब वो अपनी सासू की सेवा करे है तो तेरी भी कर देगी, तू क्यों उसकी सासू ना लागती? लागूं सूं, फिर तू के काम आओगी? मेरे बेटे की बहू तो तू सै। मैं तो माँ कुछ काम ना हूँ, ठीक है, अर आगे मेरे तै कहिए भी मना, भगवान नै हाथ पैर दे रखे हैं अर सही सलामत है इब लग तो, जिस दिन टूट जाएंगे ना, उस दिन हम आप देख लेंगे। बेरा है बेटा, तू क्यां नै बनाओगी चा, मन्नै आपे बना के पीणी पड़ेगी। हाँ ठीक है, जा, आगे मेरे तै टोकिए भी मत ना। ठीक सै बेटा, कोन टोकूं, मैं आप बना के पी लूंगी, इब तो चालना है मेरे। आप बना के पी ले तो इतना बोलना तो ना पड़े, खामखा ही थूक बिलवाए जागी। माँ की इतनी नीत खराब है कि रसगुल्ले नू के नू टांग दिए, पर नू नहीं किसे का मुंह लाग जा। के बात होगी? देखे रसगुल्ले में कीड़ी। माँ की नीत सही सी, बांटण के चक्कर में बतावण आगी बहुआं तै भी। अक या चीज ले आई हो घर में, कौन खागा इनने? अर रसगुल्ले कौन खावे है? मन्ने तो मीठा हूँ भी पसंद कोनी, मेरे तै लकोते हांडते होगे थम। हाँ, तेरे तै लकोआंगे बेबे, क्यों लकोआंगे तेरे तै? तेरा तो तेरा धणी सारी चीजां की पूर्ति राखै, खाण पीण की, नाटै है वो कदे? या बात तो है फिर, मेरे तै मत लकोया करो। गर्मी देख, इसी जोर की मार के छोड़ देगी बेबे, सच्ची बताऊं। तो गर्मी, मेरे इधर बस एक दो दिन की गर्मी है। तेरा देवर तो एसी लगवाने की कहे म्हारे कमरे में। एसी? और? हाय, दोपहर दोपहर तो मन्ने भी बिठा लिए, क्या हो गया? ना ए जीजी, नू क्यूकर बिठा लूं तीन दिन में? मेरे खातर लगवावे एसी, दुनिया खातर ना लगवाता। और बिल बेरा है कितना आओगा? हाँ, मैं दुनिया होगी फिर आज तेरे खातर। ठीक सै बेबे, कोई ना। दुनिया तो कोन, देख, तेरा मेरा तो खूब ठाडा लाड प्यार है। इब नू बता, जब मैं दिन में तन्ने अपने कमरे में गेरे रहूंगी, तो तेरे कमरे में क्यूकर एसी लगेगा? तेरे भलाई खातर कहूँ हूँ, रीस कर लिए, अड़ के खड़ी हो जिए अक मन्ने भी एसी चाहिए। जिद करेगी जद ए चीज मिल्या रै, नू कोन मिल्या करे। ठीक सै, एक बार तू लगवा एसी, फिर देख दूसरे दिन। चिंता ना करे, तू कहती है तो मैं तो इब लगवा दूं। मेरा तो दिन चुटकियां का काम है, तेरा देवर नू इशारे गेल चाले है। के करूं बेबे? हाँ तो। अरे तन्ने बेरा है, गर्मी कितनी भुंडी हो रही है। हम तो ना अगले महीने एक महीने खातर शिमला जावां, शिमला और मंसूरी घूम के आवां। चलेगी? मैं एक तेरे जेठ तै बात करूंगी, चलेगा तो। हाँ। कह दूंगी, परवीन जा है, बूझ लेगा परवीन तै। ना, ना, परवीन तै क्या करेगी पूछ के? मैं कहण लाग रही, मैं कोई तेरे तै झूठ थोड़ी बोलूंगी, साचे जावांगे और टिकट दिखा दूंगी तन्ने, ना विश्वास होता तो। ना, ये विश्वास क्यों ना होंदा घर की घर में, बता, घर की झूठ बोलेगी तू? और मैं तो नू सोचू हूँ, अब चारों जने मिलकर चाल पड़ांगे, ठीक है? तू जिद करेगी ना जदे। तेरा जेठ जा कोना, मन्ने बेरा है। तो गाम तो मसां भेजा है, क्यों इसने नू बेरा फिर, ना तो इसकी माँ पे टूक बणदे अर ना इस पे। तो नू तो तेरा देवर भी कोन जाता, पर आदमी है ना लुगाई की मुट्ठी में होया करे, और तन्ने कोनी रहा करणा। बेबे नू मान ले तो मेरी तो दोनों मुट्ठी खुल रही है। भींच ले। मुट्ठी में। ठीक सै, तू तो घूम ले, तेरी तो जिंदगी बढ़िया होगी। बाकी एसी तो लवा के छोड़ूंगी, देखिए तू। एसी भी लगवा ले। कम ना मानिए मन्ने। अरे तन्ने बेरा है, सोने के बाले बनवाए हैं मन्ने, 40,000 के बने हैं पूरे। ठीक सै, तू फटाक दे काम करी, एक दो दिन में तेरे कमरे में एसी लगवा ले, तन्ने ना लगवाई तो फिर मैं किस बात पर लड़ूंगी, फिर मैं लगवाऊंगी। ठीक है, लगवा लूंगी, कोई दिक्कत ना है। लड़ाई करती रहा कर, जदे काम होंगे, नू कोनी होवे। अकल तो सै कोनी, मैं तेरे तै छोटी हूँ, बहुत समझदार हूँ पर। समझदार तो है बेबे, जब बे सबकी में काबू साचा कर रखा है, सबकी में मुट्ठी में है तेरा। या तो यार सासू भी। ठीक है। तेरी सासू का तो एक गाडी जबान है। कोई बात ना बेबे, दे दी बस राम जी राम। देख, मैं एसी तो लगवा लूंगी, पर मेरा नाम ना लिया कि मन्ने तेरे आगे ये जिक्र। तेरा नाम क्यां नै लूंगी? पागल हो रही है के तू? नू बता, घर की घर में दरार पड़ जाएगी। क्यों, मेरे में के हिम्मत कोनी, मैं के कह कोन सकती कि मन्ने एसी का ज्ञान कोनी है। ना, ना, नू तो तेरा के, अरे एसी ने 16 पकड़ देन, जाडा चढ़ जा रहा है। और? फिर रजाई काढ लेंगे, इधर राखी वे। हाँ, बस ते गर्मी में भी रजाइया का काम आओगी। ठीक है, लगवा ले फिर तावली सी, मैं भी लगवा लूँ। ठीक सै, इन्ने गेर जाके। पड़े रहने दे, आप गेर आओगी। या भी नरी पागल है, बातां में तो 1 मिनट में आ जा है। माँ, वो तूड़ी आला है ना छप्पर खेत में। ओ माँ के बेटे, एक काम कर माँ, अपने कानां के काढ और थम अपना कड़ा काढो या गुट्ठी काढो, क्योंकि वो तो थारे धोरै बहाना रहेगा, म्हारे धोरै रपिये कोन्या, नू कोन्या, और मन्ने एसी लवा के दो। के करेगी एसी? कड़ै देखे तू एसी? एसी तले सोऊंगी आराम तै, काम धाम करके। अरे जमींदार आदमी है, अरे पंखे जमींदार थम हो, मैं कोन्या जमींदार, मैं तो जमींदार का ब्याही आ रही हूँ। और जमींदारनी ना ठाठ तै रहा करे, मन्ने ना बेरा। इतने बड़े जमींदार ना हां आपां, कूलर में गुजारा हो जा थोड़ा है के? मन्ने कह दी ना, एसी लगवा के दो तो लगवा के दो। कित देखी एसी तू? कित ना देखी, दो चार दिन पाछे देख लूंगी। कित देख लेगी? माँ, एसी लवा के दे मन्ने। ए, किसने बका दी तू? बकाणा क्या होता, मन्ने ज्ञान कोन्या के, पागल हो गई मैं? कड़े देखे एसी किसे के आसपास में? मन्ने कह दी ना, जै मेरे कमरे में एसी नहीं लागी ना, तो मैं अपने घर चली जाऊंगी। फिर थारे घरां के सै? थारे घरां फर्राटा सै, कूलर भी कोनी। हाँ, तो फिर क्या हो गया? सबर तो हो जाएगा, और समाई तो हो जाएगी, कम से कम बराबर ये तो एसी में सुत्ते ना दिखेंगे। तो कौन सो गया इनका, कड़े लाग रही है आज? बाप, सविता लवाण लाग रही है एसी। लवा तो लेण दे एक बार। हाँ, तो कोई बात ना, अपनी ल्याके धर ल्यो, वा लगवाओगी जब आप भी लगवा लेंगे। ले, ये बात सै सीधो कर ल्यो। एक बात बताऊं भाई, ये सविता ही भड़कावै सै। भड़कावै क्यों है? भड़काणा क्या होया? अपने बेटे ती भी कह। कानां में क्यों लिकड़ै सै, पड़ोसी सुणन लाग रहे। हाँ, तो ठीक सै, पड़ोसियां ने बेरा पाटै थाम बहुआं ने कितना दुखी राखो हो। और मन्ने तो ना बेरा, इब की चालो और एसी लेके आओ, बात खत्म। दुखी है के तू? आए बेटी, और सुख में भी हूँ। कौन थी के? अरे बढ़िया खावै, बढ़िया पहरै, बढ़िया रहवै। पहरूं तो अपने गाम का पहरूं हूँ, मेरी माँ दे वे पहरूं हूँ। थारे तो को मन्ने चीथड़े याद आते ना। और माँ, मन्ने कह दी ना बस, मन्ने ज्यादा भुकाण की जरूरत ना है, सिर में दर्द हो जाएगा मेरा, फिर सांझ की रोटी भी तो मैं बना। सिर में दर्द तो तन्ने म्हारा कर दिया, जीणा हराम कर दिया। वहाँ ठा के तेरी कबूतरी सी फेंक दूंगा तेरा करना है। कदे ना फेंको। ना फेंको, जीणा हराम कर रख्या है। भाई न्यू करया कर, जीणा हराम हो रह्या सै, खेत में जाओ तो सै सारा दिन, रात ने रोटी मैं पुचा दिया करूँ, ओड़े सो जाया कर। फिर एक काम कर माँ, तू भी उड़े ही पहुंच, तेरा भी कोई काम कोनी, उड़े गेरो दोनों माँ बेटे टापरी। एक काम करूँ, तड़के तू कर पैंडा छुटा दे ते। पैंडा छुटावे, एसी लगवा दे कि मैं ना को पूरी पूरी गर्मियां। म्हारा कोनी ब्योंत। तड़के तो इसने ले क्यों कोन्या थारा ब्योंत? ये सोना चांदी पहरे बैठे, काढ के बगाओ फिर इनने। साहूकार बने बैठे। एसी में आ जा तो। आ दे, दे ले। ले लिया, एसी लिया। या चाहवै तू मेरी सासू नंगी बुच्ची रहवै, ले। आ नंगी बुच्ची में बुढ़ापा में किसने दिखाओगी? ले, ले। मेरे तै क्यों दे है, इन तै दे। पकड़ो, अर ये काढ दियो अपना कड़ा, अर ये गुट्ठी भी, अर एसी लगवा दियो। कोनी जरूरत मन्ने इन टूम छलिया की। तू है ना, आराम घणा मिल गया। सवेरे पहले खेत में चल्या मैं। क्यों चल्या कर खेत में? और के? मेरे बाबू ने पहला खोल बांध करी थी, म्हारी छोरी खेतां का डांगरां का काम ना करे, ज्यादा बकवास करने की जरूरत ना है। आओगी ना, सारी गर्मी भाज जाएगी तेरी। मैं सौ बात तक एक बात बार बार कोनी चखूं मैं, समझ गए? नहीं यार, और सर्कस करेगी तू? कह दी तो कह दी, एसी लगवा दो, बात खत्म। आराम तेरा हजम कोनी हो रहा, तड़के खेत में चाल तू मेरे। हाँ तो थारा भी शांति तै बोलणा हजम ना हो रहा, तमाशा दिखाए बिना काम बणा कोनी इस घर में। हाँ, मैं कुट जाई बताऊं मैं। सुधीर बोल ले। सुवाऊं तन्ने एसी में, हैं? एसी में सोण जोगे लक्षण है तेरे? मैं तो एसी में सोऊंगी, और जे एसी लगवाओगा तो इस घर में रहूंगी, ना मैं ना रहूं। रहना है तो रह, और ना बेशक चली जा रे तै। तो तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे ऊपर हाथ ठाण की? चली जाऊंगी, 1 मिनट लगाऊंगी। 24 घंटे कलेश हो गया, तेरा हाथ भी ना ठाऊं। तो अपने भाई ने देख ले, 1 मिनट में इब एसी लगवाण की कह तेरी भाभी के कमरे में, उससे तो सीख ले कुछ। फिर भाई तो ठेके ले लेकर जमीन बोवै है, लवा देगा वो तै, ब्योंत सै अगले का। तेरा कोनी आने का ही ब्योंत, मेरे तो कर्म फूट गए जो तेरे ब्याह आगी मैं। फिर किसने कही थी अक पीले चावल मेरे माथे पे धर जा, नाट जांदी तेरे बाप ने। तू नू बता दे, एसी लगवाओगा कि नहीं लगवाओगा? जे ना लगवाता ना तो मैं चाली अपने घरां। तू कोन चालै, मैं ए काढूंगा, लेकर जा रे तै, चल। तेरे लिए सीन तो रहने दे, वो देख, वो लग गया एसी। चल, मैं लवाऊंगा तेरा एसी। 24 घंटे कलेश होगा ढूंढ में। अरे जरूर बिठा भाई, एसी के तले। क्या करण लाग रहा तू यो? और क्या करूं भाभी, नाक में दम कर रखा है, कदे चॉकलेट ला के दे, कदे एसी ला के दे, कदे इन्हें साड़ी ला के दे। कितना पकावे तेरे फर्ज इसके? घर का काम तक करे कोनी, चाह की घूंट के है तो या शर्मा मारे म्हारे बडोबरिया ने। अपनी मर्जी तै करा करता सारे काम, इससे क्यों दोष दे है? मन्ने कौन सा काम कर दिया अपनी मर्जी तै? ले बता, अगले महीने की तू शिमला की टिकट बनवा रहा है और फिर नू कह मन्ने अपनी मर्जी तै के कर दिया? के बात भाभी, ब्याणी थी तो जाण का भाड़ा भी कोन्या, शिमला ले जाऊंगा इसने, और शकल है इसकी शिमला जाण की? पर या तो बेरा नहीं के के कहा करती, अक मन्ने तो नू ल्या के दे है, नू ल्या के दे है, ये करे है, वो करे है, यो सब के सविता? उस दिन बेटी, थारी लड़ाई कोनी, हकीकत में इन्हें की लड़ाई हो रही थी, या पिटै थी भीतर। और तू इसका हाथ भी ठाया करता। रोज पिटा रहा, नू बता दे कौन सा दिन कोन पिटदी या? ले ले। ठीक है। सविता तो नू, सविता नू। एक बात बता भाभी, जब ये मेरी माँ ने दो घूंट चाह की बना के नहीं दे सकती, तो कौन सी इच्छा पूरी करूँ इसकी? आए, इसका मतलब तू मेरे घर में कलेश करवाना चाहो थी? बेशरम, तन्ने थोड़ी भी शर्म ना आई? मैं तो को कलेश करवाना चाहूँ थी ना, अर इब तो मैं इस घर में 1 मिनट भी ना रहूं। आज लग तो थारे दाबे दाबण लाग रही थी, कोई बात ना, बाहर ती बात ना जाओगी, रोज मारा करता मेरे यो। आए, मेरे तो भी दाबे दबावे, और मैं इसी तरह के सारी खोल के बता दूं, अक मेरी गैल नू नू होण लाग रहा है। तो मन्ने तो नू सोची अक कमरे भीतर बात रहेगी, ना सवाद दूं दुनिया ने। इसमें गलती किसकी है भाभी? तेरी ए है, तन्ने क्यों सुनी उसकी? दुनिया ने तो सवाद ना दे, पर ले ले दुनिया के स्वाद, है ना, लोगां के घर पड़वा के। तेरे में दिमाग कोनी के, समझाया करता ना, और आई बात ना जा, अपना घर देख ले। थम तो चुपे हो जाओ बस। मेरी साली चप्पल मारूं काढ के। चुप क्यों हो जा? मैं सही कहा करती, तेरा घर पाड़ा सै वा। ये भी उल्टा जवाब दे है। तने ये दिखे कोन तने काचरी सी रंग बदला सै। और मेरे ते इतनी भूंडी बोल के ना, our new कहंदी बाहर ना कह दी ना, तो देख ले खैर नहीं सै बुढ़िया तेरी। काकी, मन्ने नू कह दे तो ठा माँ, गलती तेरी है बेबे, माफी मांग ले, घर तक जाण की कोई बात कोन्या। फालतू जिद्दी करेगी, ये सब करेगी तो हाथ भी उठेंगे। और काकी, ले जा भीतर, हम गली में तमाशा देखें लोग। समझा ले, बोले भीतर ना भाई। चल, ठीक सै। देख, ये भी नखरे देखे। तू भी थोड़ा गुस्सा कम कर ले भाई। और माँ, मैं तो सवेरे तक खेत में जाया करूंगी। मेरा धणी एकला दुखी हो बेचारा, गेल्या कमाया करूंगी, ठीक है जी।